विलसितास्मिन् तद्दिनन्वितसारबिन्दो यत्रैकतो विलसितामसिताङ्गशोभान् वृन्दावनेऽपि कृपयां गङ्गशृङ्गां राधामुकुन्दयुगलं शिरसा नमामि स्वशङ्खचक्रं सकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीर्वेक्षणं स्वहारवक्षस्थलकौस्तुभं श्रियं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं शान्ताकारं मृदुलशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिवेध्यानरम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं ध्येयं सदा सकृतिमण्डलमध्यवर्ती नारायणः सरशिवा सरसन्निविष्टः केयूरवान् मकरकुण्डलवान् किरीटी हाहिर्किरणमय वपो धृतशङ्खचक्रः ध्येयं सदा परिभवग्नमभीष्टदोहं तीर्थास्पदं शिवविरञ्जनितं शरण्यं भृत्यार्तिहं प्रणतपालभवाधिभूतं वन्दे महापुरुषते चरणा